2 साल पहिली के महामाया मंदिर। 2023 के महामाया मंदिर। संगवारी हो, अभी फाइनली हमन जात हन जस्ट मंदिर के अंदर। तो देखो जूता उता ला भी संगवारी मन, मन हेरा जूता उता ला यहाँ से निकालथन, फिर दर्शन वर्शन करथन, फिर मिलथन आप मन ला ना। फाइनली संगवारी हमन मंदिर के अंदर एंट्री मार चुके हन। ये एती बार के व्यू थोड़ा कुछ अइसन हे, देख सकत हो, अइसन कुछ सजे एती बार, एती बार भगवान हे, देख सकत हो। यहाँ व्यू थोड़ा अइसन हे, कुछ खूबसूरत तरह से अइसन हे हमर संगवारी। देखो वो आ रहा है खूबसूरत आदमी। अभी दर्शन वर्शन जस्ट करथन अउ सामने में हे ओती बार आप मन ला अंदर से दिखाथंव, अंदर से वो बहुत अच्छा दिखी। एक झन यूट्यूबर भाई ला देख दो गा, ए, एती वाला देखना निपोर के। नहीं। चलो ऊपर। संगवारी वो बड़े यूट्यूबर हे, हमला देखा नहीं, भाव नहीं दे, भाव नहीं दे। संगवारी ओती बर अउ देवी भगवान मन हवय, जैसे कि देख सकत आप मन, एती बर अउ भगवान हे, ए साइड भोलेनाथ बाबा हे, अउ ए साइड हे और मंदिर देखो, एती बर के यहाँ अउ भगवान जी हे, जैसे हनुमान भगवान जी। यहाँ दर्शन करके बहुत अच्छा लगथे संगवारी, मन खुश हो जाथे। आपो मन आ सकत हो यहाँ। फाइनली अंदर के एंट्री संगवारी कुछ अइसन हे यहाँ के खूबसूरत नजारा। अब अइसन हे, एती बर के माँ विंध्यवासिनी कुछ अइसन हे, देखो। यहाँ एती बर सजे थोड़ा। एती बर किसी देखो, एक झन यूट्यूबर ला भाव नहीं देवय यहाँ। ये अपन आईफोन में दे, भाव दे दे कर गा। एती बर संगवारी हो, बिल्कुल भाव नहीं रहे, ये देख। ऐसा तरीके या। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। राक्षस कस करत हे, काबर कि मोर वीडियो में व्यूज नहीं आए, कोन देखी के करत रहिथे, समझ रहे हो? एड्रो के वीडियो लाइक मत करे करो तुम। जली ना, तेरी भी जली ना। डिसलाइक करे। तो फाइनली यहाँ दर्शन निकल लेथन, फिर निकलथन, आप मन बने रहो। यहाँ के दिन आप लोग खूबसूरती में बिल्कुल मैं आप मन दिखाऊँ। यहाँ अभी नवरात्रि के मस्त सीजन चलत हे, नवरात्रि में आप मन मस्त यहाँ आ सकते हो। संगवारी जैसे कि ये बोलथे वैसे महू ये बोलथंव, मतलब यहाँ के बहुत बड़े कवर्धा के मस्त लग रही थी, आप मन देख अच्छा सकत हो। प्रसिद्ध मंदिर हरे, त आपो मन आ सकत हो यहाँ दर्शन वर्शन करेला। वीडियो में हमर बने रहो। यहाँ कुछ खूबसूरत अइसन हे नजारा, अउ कुछ पंडित भैया पूछ लेथन, इखर खासियत के बारे में बताहू गा। आय? तब वो आप मन कुछ कहीं बता देना भैया, कुछ कहीं बता देना। का बताऊं? अब कुछ खासियत मंदिर के, अतना प्रसिद्ध मंदिर हे, त कुछ कहीं आप मन बताते हो? नहीं बता भाई। कुछ कहीं बता देन गा, मत शर्माओ, कुछ कहीं बता दो, खासियत या कुछ अइसन। महामाया मंदिर अतना प्रसिद्ध हे कवर्धा में, त आप मन संगवारी हो, भैया ल तो लगा थोड़ा शर्म। मैं नहीं दिखाऊंगा। त ओखर लिए अभी मन देखो कुछ अइसन एकर सजावट हे, कुछ बहुत अच्छा खूबसूरत से अइसन कुछ एकर सजावट हे। त यहाँ सीधा विदा लेथन अउ बाहर के आप मन ला दिखात रहिथन। यहाँ दुर्गा माता मन एथी बर हे, अउ यहाँ वो हमर बाबा मन के फोटो वोटो लगे जो भी हे। त यहाँ से सीधा बाहर निकलथन अउ देखथन कुछ यहाँ कहू खासियत बारे में। भारी सारा, बहुत सारा मतलब मंदिर हे, त का बताऊँ। अउ हमर यूट्यूबर भैया त फाइनली वो बाहर निकल के देखो वहाँ मेर हुआ। अउ हमन एती बार के शायद दर्शन वर्शन करथन। फिर इधर के ये सब पावन अवसर में देखो ये मंदिर के कुछ अइसन सजे रहिथे। अउ ये बहुत अच्छा दिखथे संगवारी हो, एकर सजावट ह। A few moments later. तो संगवारी हो, हमन घर की ओर निकल चुके हन, जैसे कि जाए बर घर। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।